बैठ भाभी, तावली बैठ। जनक बेटा। तेरे सुहाण कोनी थी, इस छोरा का घर बस जाए और वा बहू घर की घर में रह जाए। हैं? न्यू तो बता दे, कड़े गई है? ये खा लिए गुलगुले, वो ढंगड़। आप भी तो एक औरत हो माँ जी। हाँ, मैं औरत सूं ना, जिब्बे न्यू तेरा दुख समझूं सूं, अक या विधवा लुगाई कुकर जिंदगी काटेगी। देख, इतने रोट पो-पो के धर राखे सैं, हैं? जणु इसका बाप गेर के जागी वांगी बोरी। हाँ, ए कलम वाली। हाँ माँ जी। उरे नै आ। माँ जी की बच्ची, हैं? ये इतने रोट पो के गेर दिए, क्या करे थी भीतर? अड़ंगा देखिए, हैं? कोड़ सूरज चढ़ रहा, आंगण में बारी तो लगाई कोनी नी। ईब लगा दूं माँ जी। अरे ये इतने रोट पो-पो के गेर रखे। बच गए माँ जी, मैं तो सोची कि खा लेंगे, इसे मारी फालतू बनाई थी, कदे कम ना रह जा। अरे हमने तो खाई थी, तेरा कोनी भरदा। छोरा ने तो खागी तू डाकण है, हमने और खा ले। बेलिहाज किते की, छोड़े कोनी म्हारा पंडा। माँ जी, न्यू क्यों कहो, इसमें मेरा के कसूर है? अगर आपने अपना बेटा खोया है, तो मन्ने भी तो अपना सुहाग खोया है, मन्ने भी तो जिंदगी भर का दुख हो गया यो। अरे जिंदगी भर का दुख तन्ने के हो गया? दुख तो म्हारे तै ही दे दिया तन्ने। हैं, एक लायक छोरा था, उसने तू खागी। इब तेरा न्यू ना भरे। पकड़ इन रोटियां ने, सारे तन्ने खाणे हैं। जब तक ये खत्म नहीं हो ना, ताती रोटी नहीं पोलेगी अपने नाम की, ना फोड़ करूंगी नास्यां ने। माँ जी, मैं रोटी क्यूकर खाऊंगी? सारी तो ये सूखी पड़ी, कीड़ी इन पे चढ़ रही है। फिर कीड़ी तेरे गेटू मटके, तू माणस नहीं खा जा, हैं? कित्ते कोनी कीड़ी चढ़ रही, झड़का के खा लिए। बेलिहाज। के हो गया माँ? अरे देख ले ना, बेलखणी का लखण देख, इतने रोट पो के धर राखे सैं, जणु इसका बाप गेर के जागी वांगी टंकी भर के। कोई ना माँ, पो दिए होंगे फालतू। अर तू आगे ध्यान रख्या कर, हिसाब की रोटी पोया कर। दो चार तो फालतू ठीक सै, कोई आया गया आ जा, मेहमान आ जा, कुत्त्यां ने गेर दे, इतनी इतनी फालतू थोड़े पोया करे। यो नाज के मैं फ्री में आवे सै, कितनी मेहनत करके पैदा करा हैं। अर तू न्यू ही पो पो के इसने तो समड़ा देगी 6 महीन्यां में। अरे इसने इस बात का मतलब थोड़ी है ना, 6 महीन्यां में समड़दा, 2 महीन्यां में समड़ जाओ। जिस दिन तै पैर टेक्या था ना, आग लगा रखी है ढूंढ के। बेरा कोनी के के खावेगी, छोरे ने तो खागी, खुट्टे भाग्यां आली। सारी जिंदगी का कलंक लगा दिया, ढक्कन है। कोई ना माँ, तू सारी हाण एक बात ने लेके मत बैठी रह्या कर। मैं रह्या, मैं संभालूंगा। हाँ, जा तू, कर ले भीतर ना काम, जा। एक दे लगी अकल कोनी नी। थोड़ा आराम तै बात करया कर, न्यू धमकाओगी सारी हाण। अरे न्यू के मैं दबू सोचता है। अरे दबण की बात कोनी माँ, या भाज ज्यागी इस घर ने छोड़ के, फिर आपां दोनों माँ बेटा पड़े रहांगे अड़े। इन्हें बड़ा चपलाई के रख्या कर। ठीक सै, मन्ने आच्छी ना लागे या उस छोरा के मरया पाछे। अच्छी लागो चाहे ना लागो, हमने जरूरत सै नहीं इसकी। ठीक सै। आगे ध्यान रखिए। और अपना गुस्सा ने काबू रखां। हाँ, हिसाब की धमकाया कर माँ तू भी। अरे के हो गया, क्यों तड़के तड़के रोला कर रहे सो? अच्छा, रोला भी मैं ही करूँ सूं। उसने देखा ना कुलछणी ने, क्यां का लखण कोनी। उसने न्यू कोनी बेरा अक हम कितने माणस रोटी खाणिये सां, दड़ी पक्का चून पलसे के धर देगी। अरे हमने तो खाई थी, और फिर के हो गया, दो चार रोटी फालतू पूगी तो समझा दिया कर, बालक सै। बाबू, माँ की कोई गलती कोन्या, यो तो रोज का काम सै। उसने ना बेरा कै माणस रोटी खाणिये हैं, कितना चून ओसणना है। न्यू ही पोए गई तो या तो 2-3 महीना में नाज ना आगे कर देगी सारे ने। अरे बस तू रहण दे, तू भी तेरी माँ बरगा हो गया। जै तू किसे काम का होता तो यो रोला ही ना होता। यो ही रोला करे है बस, और तो कोई करता ही कोनी नी। मैं देखूं हूँ बस बाबू ने तो मेरे ऊपर छो झाड़ दे है, उसने कह देना। आँख दुखे। अरे, एक बालक के गैल ना लाग्या करें, थम तो दोनों ही ढाल गैल हो गए कि वा घर में कोनी, बाहर की सै। और बाहर की तो सही वा। अरे वा बाहर की क्यूकर सै, ब्याही तो म्हारे छोरे के आई थी, वो छोरा ना रह्या तो ना रह्या, कम से कम उसका नाम लेण ने तो सै। भगवान ने तो उसके गेल्यां माड़ी कर दी। अरे थम क्यों गैल लाग रहे सो? अरे शर्म कर ल्यो किमे, भगवान ते डरो। हाँ, हम तो शर्म कर ल्यां, शर्म तो म्हारी तार राखी सै। के इज्जत बच रही है, हैं? सब किमे का तो मलियामेट कर दिया, और क्या ही कसर रहेगी? अरे उसने तो कुछ ना करया, पर न्यू गैल लागी रही ना, तो मलियामेट तू कर देगी। हाँ, तू तो मन्ने ही कहेगा, और किसे कानी देखण दे तो तेरी आंख दुखे सै। अब तू तू भी उसके क्यों गैल लाग रह्या सै? तेरी माँ बरगा हो गया। हाँ, तू भी मन्नै ए कहिए बाबू, जिसकी गलती सै ना, उसनै ना कहिए। माँ के गैल सींग फंसावण नै त्यार खड़्या रहे सारी हाण। हमनै बेरा है भीतर के चाल रह्या सै, तू तो बाहर बैठा रहे है, तन्नै के बेरा? अरे तू भीतर जाया के करे, जेठ लागे है उसका, शर्म कर ले किमे। बाबू, जेठ लागूं हूँ तो घर में बड़ूं ही ना, गाळां में हांडे जाऊं, घर में 100 काम हो सैं। अरे तो उस्से के धोरै जाके बैठणा सै, अपणे मेरे धोरै कदे बैठता ए कोनी तू। हाँ, तेरे धोरै बैठते लेक्चर शुरू हो जाए तेरे। तन्नै वो ब्याह दिया पहले, मैं को ब्याह्या ना। अरे तू क्याहें जोगा होता तो तन्नै ए ब्याहता पहले, उसनै क्यां नी ब्याहता? क्यों, के कमी सै मेरे में? बताऊं, सही हूँ मैं। अरे वो देखने पालन लग गया था, मन्नै बेरा सै के कमी सै, ना मुंह खुलवावे मेरे तै, जा चल्या जा उड़ै तै। तेरे धोरै तो बैठणा ए बेकार है, जिद्दे मैं तेरे धोरै आके ना बैठूं। ना, भीतर जाके बैठ तेरी माँ धोरै, वा अच्छी शिक्षा देगी तन्नै। इन माँ बेटां का भी बेरा ए ना के पैज लाग रही सै उस बहू तै। हे भगवान, तन्नै मेरी जिंदगी में इतना बड़ा दुख क्यों दे दिया? पर तेरा ऐसा के बिगाड़ा था? मेरा सुहाग भी छीन लिया अर ऊपर तै मेरी सासू मन्नै तंग करी जाए। इसमें मेरा के कसूर है? हाय, तेरा रोणा धोणा कम कोनी हो के, हैं? किसनै खागी वे? किसका नंबर सै? ए डंकणी। माँ, मैं किसनै रोऊंगी? मैं तो अपणे कर्मां नै रोऊं। आप सारे जणे क्यों मेरे पीछे पड़े रहो? इसमें मेरा के कसूर है? ए कर्म तेरे थोड़ी रोवै तू, कर्म तो तन्नै म्हारे फोड़ राखे सै। जिस दिन तै आई थी घर का नाश ठा राख्या सै। डंकणी तू, छोरा नै तो खागी और किसनै खागी बे? माँ, मैं क्यों खाऊंगी? मैं कोई डाकण थोड़ी ना हूँ। और कौण लुगाई है जो अपणे खसम नै खाकै राजी है माँ? और इसमें मेरा के कसूर है? इसमें तो भगवान का कसूर है, जो करणी इस्से नै करणी थी। अरे भुंडा मुंह आली, तेरा ए तो कसूर सै। जै तू ना लेके जावे घूमण नै छोरे नै, तो क्यां ना एक्सीडेंट होवे, उड़ै वो छोरा मरया, उड़ै तू क्यों नी मरगी नी? मेरे छोरे नै दूसरे ब्याह लिया, इब तेरा के करूं पीपली? ए बेलिहाज, खड़ी हो, खड़ी हो। बात सुन, बहुत चाल ली तेरी, इब आगे मेरी चालेगी। माँ, तेरी ना चलती आई है, और के चलाओगे आप मेरे ऊपर? अरे तेरे ऊपर छुरी चलाऊं सूं मैं। कोनी मरै तू तावली सी। सारा काम कर लिए, मैं गाम में जाऊं सूं। एक का एक काम कर लिए, जै चादर तान के सोगी है ना, तो अंधे घेटी मुट्ठा दे दूंगी, माड़ी बार लागेगी। चल। हे लिहाज, सुबकण लाग जाएगी जिब्बे। खाया अर सुबकणा, खाया अर सुबकणा। बेरा कोनी, मैं सुबकवाऊंगी इसनै। भगवान, किस कर्मां की सजा दे तू मन्नै? ताऊ, ताई, भाई कृष्ण है, सो के? हाँ जनक, हाँ, के कहो थे? ओ भाभी, ताऊ ताई कोनी के घरां? वो तो बाहर जा रहे हैं। अच्छा, भाई कृष्ण है? वो भी बाहर जा रहे हैं। अच्छा भाभी, ठीक सै तो। देवर, किमे काम था के? हाँ, वो सिरसू का पलेव करणा था, तो पाणी की पूछण आया था, पाणी मिल जाएगा के? इस बारे में तो वो ही बतावेंगे। आप बैठ जाओ, इतने वो आ भी जाएंगे, मैं चाय बना दूँ। ना ना भाभी, चाह नै तो रहण दे, मैं न्यू करूँ हूँ, फेर आऊँगा, फेर पूछ जाऊँगा। ठीक है देवर। अरे जनक। हाँ भाई कृष्ण। किमे काम आया था के? हाँ भाई, काम में आया था, वो सिरसू का पलेव करणा था, पाणी की पूछण आया था, मिल जाएगा के? चल कोई ना, बैठ तू, चाय बना ले दो कप। हाँ, बना के ले। हाँ भाई कृष्ण, इब के सारी में सिरसू बोवै के, गेहूं गाहूं ना बोवै के? अरे 3 साल हो गए उसमें गेहूं बोमते नै, पाछले बै गेहूं बोदे रह गए, तो मखा भाई बदली करनी पड़ेगी इब के फसल। या बात भी सही है भाई, मैं तो हर साल गेहूं बोऊंगा, के एक साल फिर अपणे सिरसू बोऊं हूँ। अरे ले चा ले। ले। फिर भाई तेरा न्यार फुसती क्यूकर काम चालेगा? तू तो डांगर ढोर भी राखे सै। अरे किमे बाजरे की पूली होगी, किमे तूड़ा मोल ले लेंगे, गेहूं मोल ले लेंगे, सरसों बेच देंगे, बात उड़ै आणी है, दोनों में बराबर बचत सै भाई। या बात भी सही है भाई तेरी, वो भी धरती सही हो जाएगी। कई साल तक गेहूं बो राखी है तन्नै, इब का सिरसों बो ली, बढ़िया काम कर दिया यो भी। धरती में तो दम ए कोन रह्या, कितना ए खाद झोंक ल्यो, फसल उठे ना ऊपर ना भाई। भाई, हर साल एक का फसल बोएगी तो धरती तो टूटेगी। आगली बै देसी खाद की थैली गेरूंगा, कम तै कम भी 20-25 थैली पड़ेगी, जब जाके सोळ बैठेगी। सही है भाई, खाद तो तेरे वो भी घणा ए होगा इब भी। हाँ, खाद खूद तो ठीक हो गया है, डंगर कई राखूं हूँ ना। हाँ, या बात तो सही है भाई। पर देसी खाद बरगी होड़ ना हो भाई, यो कट्टा आला तो कितना ए गेर ल्यो, देसी खाद एक बै गेर द्यो, 3 साल ताईं पैदावार खूब बैठे है। यो तो निरा ए डूंगा होवे है भाई, देही में भी नुकसान करे फसल में, के तो करे करे। भाई, मैं जिद्दे तो घर के गेहूं राखूं खाण पीण खातर, बाहर आला का तो भरोसा ए ना, ठोक ठोक खाद जहर बणाए दे हैं जमा। नहीं है भाई। ठीक सै तो भाई, बता दिए बेत्ती। ठीक सै, मैं घंटी मार दूंगा तेरे धोरै, मिलेगा तो बता दूंगा तन्नै। ठीक है भाई। अरे इनका पान ठा ले जाए बे, भीतर बड़की बैठगी। अरे सुणै कोन्या के? के ढंग करेगी, बाहर ना लिकड़ै, भीतर बड़ी रह। भीतर जाके देखूं ना, के करण लाग रही है। के तोड़ गई? जेठ जी, अरे, आप मेरे कमरे में? मैं वो न्यू कहूँ था, एक कप तो ठा ल्याती, बाहर फूटे फाटे, कुत्ता बिल्ली मूत दे उनमें। हाँ, हाँ, लेके आऊँ। हाँ, ठा ल्या उननै, मैं तो न्यू कहण आया था। कृष्ण, आ गया तू खेत में तै? मैं तो आ गया, मन्नै तो कई देर हो गया आए नै। फिर रोटी राटी खा ली? हाँ, रोटी खा ली। मन्नै कौण परांठे दे था? तू आप बाहर हांडे जा है, तन्नै आप चिंता कोन्या मेरी। फिर वा कड़ै है कुलच्छणी, वा किन दे रोटी? के बेरा कित सै, मन्नै दिखी ना इब लग, 1 घंटा हो गया मन्नै आए नै। अच्छा। और? बाहर निकल के न्यू कोन देख्या तू भूखा है कि तिसाया? उसके भामें तो कोए आओ और कोए जाओ, उसनै के मतलब है? हाँ भाई, उसके तो पैर तलै किमे आ रहा है ना। हाँ ए, ए भूंडे मुंह आली, कित बड़ रही सै? मैं देखूं बेटा। देख ले, किमे रोटी राटी बणा राखी है तो घाल ल्या दे, भूख लाग रही है माँ। उससे पै घलवाऊंगी, उसकी क्या हिम्मत, छोरे नै रोटी कोन देवे। ल्या दे। हाँ ए, ए कित बड़ रही है? माँ, आ गए आप? आ गई। मन्नै आप तै कुछ बात कहनी थी माँ। के कहना सै? माँ, आप जेठ जी नै कहो ना, वो सीधा मेरे कमरे में बड़ गए। आप उन्हें समझाते क्यों कोना? अच्छा, कमरे में बड़ गया, घर कोनी उसका, बाहर का सै वो? अर फिर देखिए, यो सिंदूर, यो तेल, शैम्पू अर यो श्रृंगार, ये तू एक विधवा सै, हैं? श्रृंगार भावै तन्नै 3 मण। Our fair new कह सै बोले, जेठ जी नै समझा, कमरे में बड़ गया। माँ, मैं तो सफाई करूँ थी इसकी। ये, और तो जेठ जी बड़्या है, जे इतना श्रृंगार करेगी ना, क्या कित मुंह मारेगी? कला माथा आली तू। माँ। तेरे लक्षण सुथरे कोनी। आप एक बात बताओ मन्नै, जब तै वो गए हैं, मन्नै ढंग का सूट भी पहरा है एक बार? ये तू मुंह लीप लीप बाहर लिकड़न लाग रही, माँ, सूट के करेगा? कद देख लिया आपने मेरा मुंह लिप्या होड़? मैं तेरे ऐसा मारूंगी, रपटा कांध के चिप जाएगी। हाँ, हाँ। और खबरदार सै मेरे छोरे कै ब्लेम लगाने की। मेरा छोरा सौआं में एक सै, तेरे में किमे कमी होगी? के बात करो माँ, जब तै मैं आई कदे आपने मेरे में कोई कमी देखी? ए, क्यों साच लिकवावे सै? छोरे नै तो खागी तू डाकण, और के करके छोड़ेगी तू? न्यू तो कोनी अक वो छोरा हारया निरया आया खेत में तै, उसनै रोटी टुक्का दे दूं, ऊपर तै उसके ऊपर आरोप और लगाण लाग रही सै। माँ, उननै चाय बनाण की कही थी, तो मन्नै चाय बना के दे दी। रोटियां की तो उननै मेरे तै कही ए कोन्या। अच्छा, इब वो तेरे आगे पाछे हांडेगा, गिर गिर करदा, अक गुंजन मन्नै रोटी घाल के दे दे, जब तू परांठे देगी। तन्नै शर्म ना आवै? ना ना माँ, इब के मैं रोटी आगे पीछे लेके हांडे जाऊं? अरे शर्म कर ले किमे, इब तो वो ए आदमी सै घर में, ख्याल रख्या कर सारी बातां का। माँ, जेठ लागै वो मेरा। जेठ लागै तेरा? हाँ। बना दूंगी जेठ। हाँ, खेचळ करया कर। देख मुंह क्यूकर करै, सुबकै है। ये आवै आगे पाछे और के आवै? कै यो सिंगार अर कै सुबकणा। आड़े खड़ी रहेगी के इबे? रोटी घाल दे गरम छोरा खातर, खेत म्ह तै आया सै। घालूं माँ जी। देख ले गिरे। न्यू कोन देखै, अक यो ए आदमी सै, इसकी खुभात करूं, सेवा करूं इसकी, इन्नै रोटी पाणी पूछ ल्यूं, भीतर बड़ी रहगी। जमा ए बार बार हो रही सै। न्यू कोन बेरा, तोड़ दूं थोबड़ी मार के न। के हो गया माँ, के कहवै है? कहवै थी के? न्यू बोली, जेठ जी नै समझा ले, अक मेरे कमरे में आ बड़्या। हाँ? हैं के, मन्नै भी कह दी, उसका घर सै, कित्ते आओ जाओ। अर यो ही माणस है एक, यो नहीं घर में रहवैगा तो और कौन रहवैगा? मैं तो कपां ही करण गया था, इब ये कप जूठे पड़े थे, इब इननै मैं धो के धरूंगा। ठीक करया, काम की तो कहणी पड़ेगी, और कौन करेगा काम? घर में रहोगे तो काम की तो कहूँगा। अरे रह जाएगी बरड़ा के नै, न्यू थोड़ी ऊपर का होण जा। हाँ। अरे भाई, मैं तो न्यू चाहूँ सूं, या किते जाण तै रह जाएगी अर तेरा कुंवारपण उतर जाएगा। चूड़ी पहरा दूं इसनै तेरे नाम की। मैं तो माँ तू कहोगी न्यू ही कर ल्यूंगा, पर उसनै देख लिए, वा मान जाएगी के? क्यों, मानेगी क्यों ना? उस्से की थोड़ी चालेगी, म्हारे घर में आड़ै मेरी चालेगी। हाँ तो देख लिए उसनै के कहोगी, किस तरह मनाओगी वो। तू अपणे पैरां पर सही रहिए, उसनै मनाणा मेरा काम सै। मैं तो तू कहोगी न्यू ही करूंगा। बस तो फिर यो काम हो जाएगा तो रांदे ना कट जाएगी। वो तो ठीक सै, पर बाबू नै क्यूकर मनाओगी, वो मान जाएगा के? अरे तेरे बाबू की चिंता ना मानै, उसकी लगाम मेरे हाथ में सै। उसनै एक बार न्यू कहण की ढील सै, संभाल अपणा टांडा टेरा, मैं अपणे घर आ जांगी। सीधा हो जाएगा वो तो। ठीक सै तो फिर तू कर लिए इस तै बात, मैं ना करूं। ठीक सै। अरे मन्नै तेरी ए चिंता थी, अक तू ए ना मानेगा। बस तो यो काम करवा दे माँ तू। तू राजी है ना, मैं भी राजी हूँ। मैं तो खूब राजी सूं, घर बस्या बसाया रह जाएगा। अर तड़कै और किसे कै जागी, डटा तो हाथ कोनी, और किसे कै जागी, लोग ताने मारेंगे, इसी भली होंदी तो सुसरे की देहली पै रहंदी। हाँ, और के, म्हारा और नाम बदनाम करेगी। हाँ। इस घर की इज्जत नै और मिट्टी में मिलाओगी। ठीक सै, इब तो मैं रोटी घलवाऊँ सूं, कह गई हूँ ताती पो दे। हाँ। और फिर करूँगी बात। कर लिए बात ना, आराम तै फुर्सत तै। अच्छी बात। बात बणे तो होगी, देखा, माँ के गेल गेल चलूंगा, माँ करवाओगी सारे काम सही। तो बाबू तो औखड़ करवाओगा सारे काम ही। चाय बाबू। ले बेटी। बाबू, माँ अर जेठ जी मन्नै बहुत परेशान करे जा हैं। मैं चाहे घर का कितना ही काम कर लूँ, मेरे हर काम में कमी काढै हैं। सारा दिन तो मैं काम में लागी रहूँ। बेटी, उनकी तो आदत सै, तू घणे ना गोळ्या कर उनकी बातां नै। मैं धमका दूंगा उननै तो। मैं कोशिश करूँ बाबू, पर इब आप न्यू बताओ, भगवान नै मेरी गैल इसी कर दी, तो इसमें मेरी के गलती है? मैं के करूँ? हाँ बेटी, मैं समझ सकूँ हूँ तेरा दुख नै। दुख तो यो घणा ही मोटा सै, पर के करां, ऊपर आले आगे किसे का चारा तो ना चालता, वो राखेगा उस बल रहना पड़ेगा। तो फिर बाबू आप ए बताओ, घर का सारा काम भी करो, इनकी सुणो भी, कदे मैं पलट के जवाब नहीं देती। अर फिर भी माँ किमे किमे कहे जाए। माँ की तो एक ही बात रहे है, मेरे बेटे नै खागी, मेरे बेटे नै खागी। बेटी, एक बात नै घणा नहीं सोचा करते, जो टाइम चला गया वो तो उल्टा आणा नहीं। एक बात नै सोची जागी, सोची जागी, टाइम पे रोटी टुक्का नहीं खावेगी तो यो शरीर कैक दिन चालेगा, यो भी एक दिन जवाब देगा। जा बेटी, कर ले काम, अर टाइम पर रोटी टुक्का खा लिया कर। तू मेरी बहू कोनी, मेरी बेटी सै। कोई परेशानी हो तो मन्नै बता दिया कर। ठीक है बाबू। या बेचारी पहले ही परेशान सै, अर ये दोनों माँ बेटे मिलके इसनै और परेशान करें सै। इसके दिल पे के बीतती होगी? हे भगवान, दिए इसनै हिम्मत। ओहो, देख, सारी खाट पे फैल्या पड़्या सै। अरे मैं तो इस खाट पे ही फैल्या पड़ा, तू सारे घर में फैली पड़ी रह। घर मत की जाऊं तो। अरे मैं तन्ने न्यू ना कह रहा, तू घर ते बाहर चली जा, पर और किसे ने भी जी लेण दे। उस बहू का जीणा दूभर कर राख्या है तन्ने, जीवण देगी कि ना उसने? मन्ने उसकी घेट्टी पर बांध राख्या सै, हैं? के कर दिया उसके, गोली मार दी के? अच्छा खावै सै अर पछतावै सै। मन्ने बेरा सै, वा किसा खावै सै अर किसा आराम तै रहवै सै, टाइम पर टूक ना खाती वा। ओ हो हो, तन्ने उस बहू का बेरा सै, मेरा ना बेरा, अक मैं रोटी खाऊं सूं कि ना खाऊं सूं, हैं? मैं सारा टंटा ने मेट दूं। एक काम कर दे तू। के, बता सही। मैं न्यू कहूं सूं, सारा ही रोला मिट जाएगा, या भी टिक जाएगी, अर छोरा का कुंवारपण उतर जाएगा। इसने कृष्ण का लत्ता उढ़ा द्यां। रे किमे शर्म करे, उसका जेठ लागे सै कृष्ण। फेर जेठ लागे सै तो छोरा तो मेरा जामेड़ा होगा वो। तन्ने नहीं बेरा, उसके दिक्कत सै। के दिक्कत सै? सारी हाण दिक्कत सै, दिक्कत सै। कई दिन तो मैं देखता रहा हूँ माँ, मेरा गैल पड़ रहा है, मन्ने तो तेरे दिमाग में दिक्कत लागे है। वा तो सै। ल्याणा पड़ा डॉक्टर के। अरे मन्ने गलत के कह दिया? दिक्कत सै वा तो सै, रोला घाल्या तेरे छो आया ती दिक्कत ना मिटे। काम करवाओ जब ना दिखै तन्ने दिक्कत, जब तो न्यू कहोगा, जा भाई ज्वार का भरोटा ठा ल्या, लैन पलटी कर आ, जब कहा करे, अक भाई तू आराम कर ले, तेरे दिक्कत सै। ब्याह का नाम लेंदे तेरे दिक्कत याद आवे सै। सुण गी के, के कहवे है? अर आज पाछा जे जिक्रा करे है ना, तो भूंडली बन जाएगी। समझ लिए इस बात ने। अर जो हम करां हां ना, वो करके रहवांगे। अरे मन्ने सही करया सै, ना घर पाटता हांडता। रहण दे ना, तन्ने के करया सै सही? तन्ने यो कुंवारा राख लिया अर वो छोटणा ब्याह दिया, करया सै सही। चुपचाप पड़्या रहो, हमने जो करणा है ना, वो कर लेंगे। अर जब बोल गया ना, तो जान तै मार देंगे, देख लिए। तू खा अर अपना टाइम पास कर, कदे इस बहू आगे अपना सूधा बन के दिखावे। बाबू धोरे कदे बैठ ले माँ, सारी हाण दिमाग खराब करके ठावे। और इसके धोरे सै के? अरे मन्ने गाम में अपनी बेइज्जती कोनी करवाणी, अर ना होण दूं यो काम मैं। ओ हो हो हो, इज्जत आला, या विधवा बहू गालां में को हांडे, थोबड़ा उलाले, जब तेरी इज्जत घणी बधे है। चल रे, इसने कोनी बेरा क्याहें का। देख। तमने ही बेरा सै घणा, दोनों माँ बेटा ने, अपना काम कर लो, जाओ। अपनी जबान ने बंद राखिए, ना मैं भूल जाऊंगी अक मैं तेरी लुगाई सूं। सोच लिए। अरे भूले रही सै, जा ना, अपना काम कर, आ जा। क्यों माथा खराब करो? तेरा ही माथा सै। ना बेरा इस बीरबानी ने, करेगी खराब माटी। आजा। हाय। हाँ माँ जी। कित भाज जाएगी, हम खावां तन्ने। के कर रहे हो माँ जी? ले ले। बाबू, तू। इसका मारण मार दे। चुप। भाई, मेरी बात सुन ले। जब जबान काट दी ना, तन्ने जान तै मार देंगे। बोल वाली जो काम को है ना, वो कर ले। इस कृष्ण का रहना हाथ नहीं। के कहो माँ जी? ठीक कहूँ सूं, यो भी मेरा ही है। माँ जी, किसी बात करो, ये मेरे जेठ लागे हैं और जेठ भगवान समान होवे हैं। अरे यो ज्ञान बांटना बंद करे, और जो कही है ना उस बात पे ध्यान दे ले, इस समय तेरी भलाई सै। मन्ने भी बेरा जेठ भगवान हो सै, तो इब और किमे कोनी बनांदी, आदमी भी भगवान हो सै। भगवान की पूजा करनी है, पति बना के कर ले। माँ जी, कुछ तो रहम करो माँ जी, दया करो माँ जी मेरे ऊपर। जेठ जी, इतना तो मैंने कुछ बुरा भी नहीं करा थारी गैला। अरे बावली, सोच के देख तू, तेरी जिंदगी बढ़िया बनावन खातर हम यो काम कर रहे सां, पर तेरी समझ में ना आ रही। मन्ने ना चाहिए जेठ जी इसी जिंदगी, मेरे तो नरक ही बदतर है। मन्ने नू बता, कुकर कटेगी या सारी जवानी, हैं? तन्ने कोई जीण ना देगा, और फिर और किते जाओगी, कोई नया घर टोहेगी, के बेरा किसा मिलेगा? कृष्ण तो देख्या भाळ्या सै, हैं? अर घर की घर में सुसरे की देहली पर रह जाएगी, वो माड़ी सै के? माँ जी, ब्याह एक ही बार होवे है, बार बार नहीं। आप तो एक औरत हो, एक औरत का। अरे तो के दूसरे घर थोड़ी जाना तेरे ब्याहली बन के? माँ जी, मन्ने नहीं करना ब्याह। तू चुप रह सक नहीं? माँ कहवे है ना, वा मान ले चुपचाप, बस। तेरे तै एक बार बता दी, बार बार जखवाई मत करवावे। अरे कृष्ण, भेड़ की लात गोड्डे तै नीचे नीचे, चाल देखांगे कड़ै सी जागी या। माँ जी, पूरे परिवार की जिंदगी भर सेवा करूंगी, दो रोटियां के सिवा कुछ नहीं मांगू, पर मन्ने इस पाप में मत गालो माँ जी। ताऊ, कृष्ण है? ये कृष्ण। माँ जी। चुप रहिए, मजाल सै जबान काट दी तो, घेट्टी में तै काट दूंगी जबान। चुप, बोलना चाहिए। माँ जी। चुप। जब न्यू कह दिया ना चुप रहना है, तो चुप ही रहना है। चेपी ला ले अपने मुंह के, और जो कहांगे ना, वो करना पड़ेगा। हाँ, रोशनी कह दिया करे मन्ने। मैं तो हालांकि मैं तो जी काढ ल्यूँ। हाँ, क्या हो गया भाई? वो भाई, मैं पाणी की पूछण आया था। अरे तेरे ताईं कह तो दी थी, लगा लिए। भाई, तन्ने कही थी दो-तीन दिन पाछे पूछ लिए। अरे लगा लिए यार, क्यों दिमाग खराब करे है? जा लगा लिए। ठीक सै भाई। कुण था रे? ए, वो जनक था माँ। वो के लेण आया है? के मन्ने वो पाणी की बूझण आया था, मन्ने गेट में तै टपा दिया, मखा लगा लिए। ठीक सै, गया तो। समझा दी नी ढंग तै। हाँ, कान खोल के सुण ले, जे किसी आस पड़ोस ने न्यू कह दिया ना, मेरे गेल यो काम करे है, तो देख ले, म्हारे तै बुरा नहीं हो जाएगा। माँ जी। मैं न्यू कहूँ, चुप है। आप भी तो एक औरत हो माँ जी। हाँ, मैं औरत सूं नै, जिब्बे न्यू तेरा दुख समझूं सूं, अक या विधवा लुगाई कुकर जिंदगी काटेगी। अर तेरे सुख की मारी करूं सूं मैं। यो दुख थोड़ी ना समझो, आप तो मन्ने कुएं में धकेलण लाग। रे तू तो चुप चाली पड़ी रहे। चल माँ, बाजार में चलांगे, सामान ले आवांगे। आड़े बैठी रही, कोई जरूरत कोनी काम करने की, और बाहर निकल गई तो पंजे नै काट लूंगा ले। ताऊ राम राम। राम राम भाई। वो ताऊ, एक काम था। बोल भाई, के काम था? रहने दे ताऊ। अरे, अरे, बता। ताऊ, बुरा ना माने तो बताऊं तने मैं। अरे, के बुरा मानना है, बता भाई। ताऊ, मैं घरां गया था और भीतर तै मन्ने भाभी के चिल्लाण की आवाज आवै थी और जोर जोर तै रोण की आवाज आवै थी। और फिर मैं बोल्या तो किरसन आया हावला बावला सा, किमे रोला चाल रह्या है घरां? अरे भाई, के बताऊं जनक तने, रोला तेरी ताई नै अर किरसन नै तुम्हारे घर में बिघन कर राख्या सै। अच्छा ताऊ। वो उस बहू ने टिकणा कोनी देते। न्यू कह सै, किरसन गेल्या ब्याह करूंगी तेरा। किरसन गेल्या? ताऊ, किरसन तो जेठ लागे है भाभी का, उसके गेल्या ब्याह क्यूकर हो सके है? बेटा, या ए बात मन्ने कही थी, अक गाम समाज में मन्ने बैठण जोगा छोड़ोगे कि ना, तो मन्ने बेरा के बोले, अक जै बीच में आया अर तू बोल्या, तो तने जान ती मार देंगे, अर इसने भी जान ती मारे। भाई, मैं तो धर्म संकट में फंस रह्या सूं, के करूं जनक, बता मन्ने। ताऊ, यो तो घणा गलत करण लाग रहे हैं किरसन अर मेरी ताई तो। अर वो भी यो थारा घर का मामला है, थाम ए जाणो किस तरह निपटना है इसते। भाई, घर का मामला तो सै, पर मेरा तो कोई चारा ना चल रहा है। मेरे बेटे का एहसान नहीं भूलूंगा। तू मेरा एक काम कर दे बेटा। बता ताऊ, के काम सै? तू तेरी भाभी ने उसके घरां छोड़ आ। ताऊ, किसी बात करण लाग रह्या है? जै किरसन ने बेरा पाट गया तो खामखा का रोला हो जाएगा। और वो भी मैं घर करूँगा, मैं एकला आदमी हूँ, कोई मेरा साथ देणिया भी ना है। बेटा, तेरा बेरा नहीं पाटण दूंगा, कोई ना होगा ना, जब मैं तने बेरा कर दूंगा, तेरे साथ बैठा दूंगा, तू उसने उसके घरां छोड़ आइए। देख ताऊ, छोड़ तो आऊंगा, काल ने कोई समस्या होगी ना, फिर मेरा आगे पीछे कोई ना है सुलटणिया, इस चीज ने तू ही सुलटेगा फिर। ठीक सै मेरा बेटा, यो काम कर दे, मैं तेरा एहसान जिंदगी भर ना भूलूं। ठीक सै तो ताऊ, बता दिए मन्ने, जब घर ना अकेले हो ना, तो मैं छोड़ आऊंगा। ठीक सै बेटा। अच्छा ताऊ। अच्छा भाई। बापू, मैं मर जांगी, पर जीते जी यो काम नहीं करूं बापू, यो काम नहीं करूं। मैं भी अपनी बेटी ने जिंदे जी यो काम ना करण दूं, मन्ने सब बातां का बेरा है। तू एक काम कर, जल्दी से अपना सामान पैक कर, मन्ने जनक धोरे बेरा भेज दिया, वो तन्ने तेरे मायके छोड़ आवेगा। बाबू, मेरा तो उड़े भी कोई कोन्या, किसके धोरे जांगे? ए बेटी, तू इस नरक तै अच्छा तो एकली रह लेगी, वो अच्छा सै। ए बेटी, एक काम कर, तू जल्दी से अपना सामान पैक कर ले, जब वो आ गए ना, तो मन्ने भी मारेंगे, तन्ने भी मारेंगे। मेरी तो देखी जाएगी, वो मेरे साथ जो किमे बनेगा, मैं सुलझ लूंगा। मेरी तो ऊँ भी उम्र हो रही सै। तू तो अपनी जिंदगी जी ले, जा गुंजन बेटा, जा, जी ले अपनी जिंदगी। ठीक है बाबू। जल्दी कर बेटा। ठीक है बाबू, मैं जाऊँ। जा बेटी, सदा सुखी रह। बैठ भाभी, तावली बैठ। जनक बेटा, तावला छोड़ आइए, किसी ने बेरा ना लागना चाहिए। ठीक सै ताऊ। कुआड़ किसने खोल दिए? बेरा ना, बंद करके गए थे आपां तो। चल देख भीतर नै माँ। देखिए रे। आ जाओ, थारी ए बाट देखै था मैं। आज म्हारे धोरै टाइम कोनी तेरे तै बात करण का, पाछै करांगे, आजा माँ। तो भीतर कोई बात करणी भी ना सै मेरे सिवा, मैं एकला ही सूं। हाँ? के मतलब है? मतलब के? वा कित गई गुंजन? मन्नै के बेरा कित गई? अरे नहीं, म्हारा माथा यो मन। गुंजन, कित सै? आड़ै तो कोनी। अच्छा, अच्छा ही कोनी। बाबू, इसे नै पूछ, कित सै बता। मन्नै के बेरा, मैं तो घरां छोड़ के गए थे थमनै सारां नै। कोई भी इसे बिघन कोनी करा नी। तू साची साच बता दे बाबू, तन्नै भजाई होगी वा किते। माँ, समझा ले, फेर न्यू कहेगी बाप पै ठावै। अरे, दे दे ना घेटी मुट्ठा, यो भी चल्या जागा। अरे, शर्म आवै सै के बूढ़े बाप पै ठावै? बूढ़े बाप नै शर्म नहीं आई? ब्याह हुआ था छोरे का अर भजा दी बहू। अरे, यो ये काम करण का सै, और के इसके हाथ में? इसनै पूरी उम्र न्यू ही खड्डे खोदे हैं, कोई काम ढंग का नहीं करया। तेरे सुहाण कोनी थी, इस छोरा का घर बस जाए और वा बहू घर की घर में रह जाए। हैं? न्यू तो बता दे, कड़ै गई है? ये खा लिए गुलगुले, वो डंगड़। देख कुकर करा है, फंड करा यो। बेटा, मेरे गुलगुलां का फिक्र ना करे, मन्नै जो सही लाग्या ना, वो करया सा। तमे तो उस बहू गेल्या गलत करण लाग रहे थे। बेटा, समाज इसे रिश्तां नै मंजूरी ना दिया करे। अर तेरी माँ, आनी तो सदा के ये खुट्टे ठोके हैं। इन्नै लिछणा खातर तो इसके पीर आले बुलाते कोन्या। क्यों? उड़ै भी इसनै ये इसे खोटे कर राखे हैं। अर तू भी तेरी माँ के गेल्यां इसा ए हो गया। किते सुण्या भी सै दुनिया में जेठ बहू का रिश्ता? रे सुधर जाओ, इब्बे जिंदगी बहुत पड़ी सै। अर मन्नै तो थम बचा दिए, ना जेल में पड़े पाओ ए।